मुख्यमंत्री भूपेश बघेल जांजगीर चांपा के पामगढ़ विधानसभा क्षेत्र ल 24 करोड़ रुपया के विकास कार्य के दिहिस सौगात। 40 विकास कार्य के करिस भूमि पूजन अउ लोकार्पण अउ अधिकारी मन के लिहिस बैठक। ईडी के गिरफ्त म आए आईएएस अधिकारी समीर बिश्नोई ल छत्तीसगढ़ इंफोटेक प्रमोशन सोसाइटी चिप्स से हटाए गइस। सामान्य प्रशासन विभाग ह 2012 बैच के आईएएस अधिकारी रितेश कुमार अग्रवाल ल चिप्स के मुख्य कार्यपालन अधिकारी, सीईओ, करिस नियुक्त। 4 साल म छह जिला बनाए के बाद सरकार ह छत्तीसगढ़ के नवा प्रशासनिक नक्शा हे तियार। छत्तीसगढ़ इंफोटेक प्रमोशन सोसाइटी म बने नक्शा म प्रदेश के 33 जिला के सीमा रेखा ल करे गए स्पष्ट। पांच नवा जिला ल अलग-अलग रंग ले करे गए चिन्हित। विधानसभा चुनाव ले पहिली कांग्रेस द्वारा जारी घोषणा पत्र म करे गए शराबबंदी के वादा ऊपर सियासी बवाल थमे के नइ लेवत हे नाम। अपन पार्टी बर घूम-घूम के घोषणा पत्र बनवइया स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव कहिस, छत्तीसगढ़ म नइ हो सकय पूर्ण शराबबंदी। ट्राइबल क्षेत्र म शराबबंदी नइ हे संभव। स्वास्थ्य मंत्री के शराबबंदी वाला बयान ऊपर भाजपा मीडिया प्रभारी अमित चिमनानी कहिस, 4 साल से कांग्रेस सरकार शराबबंदी के नाम म जनता ल कई बार बना चुके हे बेवकूफ। शराबबंदी करना कठिन लगत हे त जनता ले हाथ जोड़ के माफी मांग ले कांग्रेस सरकार। कांग्रेस अध्यक्ष पद के चुनाव ल लेके पूर्व मंत्री बृजमोहन अग्रवाल दिहिस बयान। अग्रवाल ह पूरा प्रक्रिया ऊपर सवाल खड़ा करत कांग्रेस के खत्म हो जाए के कहिस बात अउ कहिस, समाप्ति के ओर हे कांग्रेस पार्टी। जेन पार्टी अपन अध्यक्ष के चुनाव निष्पक्ष नइ करा सकय, वो देश म का करही राज? छत्तीसगढ़ म सड़क के दुर्दशा अउ प्रदेश सरकार के लचर नीति ल लेके भाजपा प्रवक्ता राजेश मूणत चिंता व्यक्त करत उठाइस गंभीर सवाल। मूणत कहिस, प्रदेश सरकार सड़क ल लेके जरा भी नइ हे गंभीर। सड़क के मरम्मत बर लोन लेही भूपेश सरकार। कोरबा लेमरू पुलिस थाना क्षेत्र के जाता पहाड़ इलाका म एक नर कंकाल मिले ले क्षेत्र म मचिस हड़कंप। पुलिस ह नर कंकाल ल करिस जब्त। अही क्षेत्र के व्यक्ति कुछ दिन पहिली होए रहिस लापता। मौका म मिले कपड़ा के आधार म परिजन करिस पहिचान। बलौदाबाजार के पलारी म पुलिस ह 18 पेटी अंग्रेजी गोवा शराब करिस जब्त। जब्त शराब के कीमत आंके गए 1 लाख रुपया। ग्राम संडी म बिजली ऑफिस रोड म बने एक सुन्ना मकान म करे गइस कार्रवाई।